संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 7 ला हल करके देखाहूँ। ये का बोलत हे, दी गई परिमेय संख्याओं को अवरोही क्रम, ठीक है, अवरोही क्रम मतलब का होथे, घटते क्रम में लिखिए। ठीक, तो ये हमन ला परिमेय संख्या दे हवय, एला हमन घटते क्रम में लिखबो। ठीक है, घटते क्रम मतलब पहली सबले बड़े लिखबो, फिर छोटे लिखबो, फिर छोटे ला, फिर छोटे ला। ठीक, तो संगवारी हो, यदि आप मन हा ये प्रश्न मन ला स्वयं से हल करना चाहत हो तो एकर से मिलता जुलता वीडियो बनाए हव मैं हा। ठीक है, तो वो वीडियो ला यदि आप मन देखू तो ये प्रश्न ला आप मन खुद से ही हल कर पाहू। ठीक, तो संगवारी हो, मैं खुद चाहत हूँ कि आप मन आत्मनिर्भर बनव, खुद से प्रश्न मन ला हल करव। ठीक है, कम से कम प्रयास जरूर करके देखव, नहीं होही कोई बात नहीं है, बाकी मैं हूँ, मोर वीडियो ला आप मन देख सकत हो। तो ये वीडियो ला हल करे बर आप मन ला एक ठो वीडियो देखे ल परही, वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में देत हूँ संगवारी हो। यदि वो वीडियो ला देखू तो ये प्रश्न आपसे खुद ही हल हो जाही। ठीक, तो चलो ये प्रश्न ला अब हमन हल करथन। तो सबले शुरू में लिखत हूँ मैं हा हल। ठीक है, हल लिख के जो हमन ला संख्या दे हे लिख देत हूँ, ऋण 8/7 अउ 2/21 अउ ऋण 5/14 अउ 1/28। ठीक है, ये हमन ला का दे हे, संख्या दे हे, है ना। तो का करबो हमन हा, एकर सब हर ला पहली बराबर करे ल पड़ही, तभे तो तुलना होही। और तुलना करे के बाद पता चलही कि कौन बड़े हे कौन छोटे। तो हर ला यदि एक एक करके बराबर करबो तो बहुत ज्यादा हमन ला समय लगही। ठीक, तो बेहतर ये हवय कि एला लघुत्तम समापवर्तक विधि ले हमन हल करन, एकर हर ला बराबर करन। ठीक, तो संगवारी हो, यदि आप मन ला लघुत्तम समापवर्तक निकाले बर आथे तो अच्छा बात है, और यदि नहीं आवे तो सीख लव, ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हूँ, वो वीडियो ला देखू तो आप मन ला ओकर परिभाषा, ओकर बारे में, ओकर के ठो विधि, वो सब आप मन ला पता चल जही। ठीक है, वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डालत हूँ, चाहो तो आप मन डिस्क्रिप्शन बॉक्स में भी ओला खोज सकत हो। ठीक, तो चलो एला हमन हल करथन। तो का करे ला पड़ही, एकर हर ला बराबर करे पड़ही। हर बराबर करे बर लघुत्तम समापवर्तक निकालना है, तो ये सब हर मन के लघुत्तम समापवर्तक निकालथन। तो चलो निकालो, तो का हवय, 7, 21, ठीक है, 14, 28। ठीक, ये सब हर ला ले लेव। ठीक, तो 2 से कोई संख्या भाग जावत है, 7 ह नहीं जावय, 21 भी नहीं जाए, 14 जाही, तो 2 सत्ते 14, 28 भी जाही, 14 दूनी 28। ठीक, अब 2, तो 7 नहीं जावय, 21 भी नहीं जावय, यहू 7 नहीं जावय, 14, तो 2 सत्ते 14। ठीक, अब 3 से जाही का, देखो, 3 के पहाड़ा में 7 नहीं आवे, 21 आथे तो 3 सत्ते 21, और ये भी नहीं आवे, ये भी नहीं आवे। ठीक, अब आगे 7। ठीक, तो 7 से भाग जाही, 7 एकम 7 एकम 7 एकम 7। ठीक, तो ये हमन ला गुणनखंड मिलिस, तो एकर लघुत्तम समापवर्तक निकालथन। तो जब एकर लघुत्तम समापवर्तक निकालबो तो 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 7, दोनों के गुणा कर दो, 2 दूनी 4, 7 तिया 21। ठीक, तो 21 चौक कतका होथे, 21 चौक होही 84। ठीक, तो एकर लघुत्तम समापवर्तक कतका मिली, 84 मिल गे, है ना। अब 84 मिल गे तो का करो आप मन हा, ये ला रब कार्य के रूप में आप मन उपयोग कर सकत हो। ठीक है, लघुत्तम समापवर्तक, तो ये ऋण 8/7 मा, ऋण 8/7 ला फेर लिख देता हूँ। ठीक है, तो हर ला बराबर करना है, तो एकर हर मा आप मन हा का करो कि 84 आवे। ठीक है, तो 12, एमा यदि 12 के गुणा कर देबो तो जो उत्तर मिलही एती बर वह 84 आही। ठीक, काबर 12 सत्ते 84 होथे, तो 12 के गुणा जब नीचे में होय तो 12 के गुणा ऊपर में करबो। ठीक है, 12 अट्ठे 96, धन और ऋण के गुणा ऋण, तो 12 अट्ठे 96। ठीक, अब आगे थोड़ा हल करथन, का हवय अब 2/21। ठीक, तो 2/21 म ऐसे का चीज के गुणा करन कि ये 21 ह 84 बने, तो 4 के गुणा करबो तो का मिलही? 84। तो ऊपर में भी 4 के गुणा करबो तो ये मेर का मिलही? 2 चौक 8, ठीक। अउ हल करथन, अब का हवय? ऋण 5 बटे 14, ठीक। तो ऋण 5 बटे 14, तो 14 में का चीज के गुणा करन कि हमन ला 84 मिले? तो 14 छक्के होथे 84, ऊपर में भी 6 के गुणा कर दव, ठीक है। तो ए कतका मिलही? ऋण अउ धन के गुणा ऋण, 5 छक्के 30, ठीक। अब का हवय? ऋण 1 बटे 28, है ना। तो ऋण 1 बटे 28, ऋण नहीं, 1 बटे 28 से 1 बटे 28, 1 बटे 28 में काकर गुणा करन कि हमन ला 84 मिले? तो एमा 3 के गुणा करबो तो हमन ला मिलही 84, ठीक है। एमेर कर दव गुणा 3, 28 तिया 84 और 3 एकम 3, ठीक है। तो संगवारी हो, अतका ला आप मन लिख लव, है ना। जगह कम हवय तो मैं का करत हूँ, ये पार ला मिटात हूँ। तो संगवारी हो, लिखू, अतका ला लिखे के बाद अब प्राप्त परिमेय संख्या, अब का का प्राप्त होगे हमन ला? ये मिल गे ऋण 96 बटे 84, है ना, अउ ओकर बाद 8 बटे 84, ओकर बाद ऋण 30 बटे 84, है ना, ओकर बाद ये 3 बटे 84, ठीक है। सबके हर ह बराबर होगे। अब हमन ला अंश से तुलना करना है, तो एमे लिखव चूंकि, ठीक है, कामा लिखना है? घटते क्रम में। तो सबले बड़े खोजव, तो सबले बड़े हवय ये 8 ह, ठीक है। ओकर बाद एकर ले छोटे हवय ये 3 ह, ओकर बाद एकर ले छोटे हवय ये ऋण 30 ह, ओकर बाद एकर ले छोटे हवय ऋण 96 ह, ठीक है, है ना। अब एकर त का होही? अब एकर अंश के तुलना होगे, तो 8 बटे 84 ह बड़े हवय, ओकर ले छोटे ये 3 वाला कोन हरे, 3 बटे 84, ओकर ले छोटे ये ऋण 30 बटे 84, ओकर ले छोटे ऋण 96 बटे 84, ठीक है। हाँ, अब 8 बटे 84 कहाँ ले आए हे? 8 बटे 84 ए मेर ले हे, 2 बटे 21 ले आए हे, ठीक। तो एमे लिखव 2 बटे 21, ठीक। अब 3 बटे 84 कहाँ ले आए हे? 3 बटे 84 आए हे 1 बटे 28 ले, ठीक। अब ऋण 30 बटे 84 कहाँ ले? एमा ले, ए का हे? ऋण 5 बटे 14, ठीक। अब ऋण 96 बटे 84 कति ले? ऋण 8 बटे 7 ले, ठीक। तो संगवारी हो, ये हरे आप मन के उत्तर, ठीक है। एला हमन का करे हन? घटते क्रम म जमाएन। तो संगवारी हो, ये जो हमन ला दे रहिस हे, ये परिमेय संख्या ला घटते क्रम म जमाओ, तो देखा ओला हमन ह जमा डरेन, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइस, बिल्कुल ज़्यादा कठिन नहीं है, ध्यान से समझू, गुणा भाग के अलावा कुछ नहीं है, ठीक। तो संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं ये चैनल में आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक जाही, और आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक सहयोग और एक निवेदन और एक कार्य जरूर करहू, मोर ये वीडियो ला कोई लइका तक पहुँचाहू। काबर आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो पाही। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।